श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षः मंगलायस्तरो हरिः भर्जनं भुविजानामर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामीति गर्जनम् अतुलितबलधामं हेमशैलावदेहं धनुजोन्कृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वारणानामधीशं रघुभक्तवातजातं नमामि गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेन चराचरम् तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। ॐ देवताभ्यो पितृभ्यो महायोगिभ्यो च नमः शोधाय स्वाहे नित्यमेव नमो नमः। आप्तारं हर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं रामाय रामभद्राय रामचन्द्राय मानसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमो नमः। श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम। आज भगवान की कृपा से कल का लाइव इस चैनल के माध्यम से जो नहीं हो पाया, किसी कारणवश गृह कारज नाना जंजाला पारिवारिक परिस्थितियों के अनुसार कल का लाइव नहीं हुआ, उसके लिए आपसे क्षमा प्रार्थी। और आज केवल आध्यात्मिक चिंतन और राम नाम महिमा में भगवान की कृपा से भगवान का भजन करने का सामान्य विधि क्या है, उसके बारे में हम 2 मिनट चर्चा करें कि परम ब्रह्म परमात्मा जो भगवान श्री शिव और भगवान विष्णु के नाम स्मरण की अनंत महिमा वेद शास्त्रों ने गाई है। यद्यपि किसी किसी व्यक्तियों का प्रश्न होता है कि हम ईश्वर का या भगवान का स्मरण तो हम बहुत करते हैं, लेकिन उसका पुण्य हमें नहीं मिल पाता, इसका क्या कारण है। तो इसी पर 2 मिनट का ये चिंतन और मनन, और जैसा शास्त्रों ने संतों ने जो महिमा बताई है उस पे हम 2 मिनट की चर्चा करें कि जो प्रकृति का जो नियम है वो अटल है, उसमें कोई भी कार्य क्यों ना हो उसे उपयुक्त पद्धति अर्थात विधि और विधान से हम करेंगे तो ही उसका फल हमें मिलेगा। अर्थात इस बात को हम किसी भी रूप में देख सकते हैं। जो चैनल का आप इस चैनल के माध्यम से देख रहे हैं, अगर इस YouTube ऐप या ब्राउजर से हम सारी डिटेल हम नहीं डालेंगे जब तक हम इसमें लाइव नहीं आ सकते। तो जो भी, चाहे वो भगवत नाम स्मरण हो, चाहे कोई भी कार्य हो, उसका विधि और विधान कि उसको करने का हर चीज का विधान होता है, विधि होती है कि किस तरह से करना चाहिए और क्यों करना चाहिए और कब करना चाहिए।
यह बात ईश्वर स्मरण के संबंध में भी है। यदि उसे विधि पूर्वक किया जाए तो निश्चय ही शास्त्रोक्त फल दाता को अवश्य मिलता है। अर्थात जो भजन कर रहा है उसे अवश्य इसका फल भी मिलता है। परमात्मा नाम स्मरण में नियम की आवश्यकता नहीं होती, ऐसा कुछ लोग कहते हैं। लेकिन गोस्वामी तुलसीदास जी महाराज ने भी कहा है कि तुलसी अपने राम को रीज भजो या खीज, उल्टे सुल उल्टे सुलटे निपजे, खेत पड़े सो बीज। अर्थात राम को प्रेम से अथवा द्वेष से किसी भी प्रकार से आप भजो, उसका फल अवश्य मिलेगा। जैसे खेती में बीज सीधा पड़े या उल्टा पड़े, वह जमेगा अवश्य। परंतु गोस्वामी तुलसीदास जी महाराज ने आश्य को समझने के लिए गोस्वामी तुलसीदास जी ने जैसे मर्यादा के पोषण में महात्मा शास्त्रों के विरुद्ध कभी नहीं हो सकते, कोई भी नहीं हो सकता। उन्होंने धोवे में भजन विधि का खंडन नहीं किया है, केवल हर व्यक्ति को भगवत नाम स्मरण में लगाने का एक भूख उन्होंने दी कि केवल पहले आप भज के देखो, पहले उस नाम तक पहुंचो तो सही। यथोचित हवा अर्थात विशेष परवाह नहीं, परंतु इसके लिए चाहे जो बीज है वो उल्टा पड़े या सीधा, लेकिन भूमि तो शुद्ध और पवित्र होनी चाहिए। अगर बंजर भूमि में बीज पड़ेगा वो उगेगा थोड़ी। तो इसीलिए मन की बात हुई है कि मन रूपी भूमि में शुद्ध और पवित्र हो, जोती हुई भूमि हो, तो वो बीज अवश्य उसमें फलीभूत होता है। खेत में ही जो है ईश्वर नाम स्मरण रूपी बीज उगता है, ना कि अशुद्ध मन अर्थात ऊजर भूमि में। साथ साथ खेत शब्द में संकेत कर दिया है कि खेत जो है वो ईश्वर का संकेत है। इसमें जल प्रेम रूपी जल से सींचते रहने से ईश्वर के नाम के 10 अपराध रूपी घास फूस को हटा देने से शास्त्र विरुद्ध मन कल्पित मात्वद रूपी जो कीड़े मकोड़े पशु पक्षी तुषार से उसे बचाते रहते हैं, सच्चे संतों के सत्संग रूपी प्रचंड सूर्य की ब्रह्म विचार या तत्व ज्ञान ताप के निरंतर लगने से ही वो बीज अंकुरित होगा। शास्त्र विधि का निषेध कहाँ, इसमें शास्त्र विधि का कहीं निषेध नहीं बताया। आवश्यक की बात यह जाने कि ईश्वर स्मरण अर्थात ईश्वर का जो भजन करने का शास्त्रोक्त विधि क्या है कि साम्य नाम में जपे शिवस्य ने हरे नाम अपराध है कि ये जो 10 कर्तव्य के बराबर के जो अपराध हैं, 10 अपराध, ये कभी जीवन में नहीं हो हमसे। अर्थात हम नाम स्मरण कर रहे हैं और संतों की निंदा कर रहे हैं, तो वो क्या नाम स्मरण। 10 अपराध हैं ये, संतों की निंदा, असत्य यानी पापी पुरुषों के सामने नाम के वैभव की कथा कहना, शिव की भेद बुद्धि रखना कि शिव को भज रहे हैं तो राम में विरोध करना, राम को भज रहे हैं तो शिव को विरोध करना, ये भी नहीं होना चाहिए। वेद वचनों में श्रद्धा रखना और शास्त्रोक्त वचनों में श्रद्धा रखना, सतगुरु के वचनों में अश्रद्धा रखना कि जो सतगुरु ने कह दिया वो कभी मानी नहीं।
ईश्वर के नाम की महिमा का अर्थवाद समझने का ब्रह्म, सब पापों को मिटाने वाले ईश्वर का नाम मेरे पास ही है और कोई नहीं ले सकता, ऐसा ब्रह्म पालना। ये इस प्रकार के ये दो जो 10 पाप हैं, ये कभी हमें अपने जीवन में नहीं करने चाहिए। भगवान शिव और विष्णु के नाम जब संबंधित जो 10 अपराध हैं, उन्हें छोड़कर ईश्वर का नाम जपना चाहिए। इसी भाव को लेकर हमें भगवत नाम स्मरण करना चाहिए। भगवान किसी भी नाम और स्वरूप की निंदा न करते हुए भगवान के स्मरण, समस्त नाम मेरे ही इष्ट के हैं, मेरे ही परमपिता परमात्मा के हैं, ऐसा समझकर हमें भजन करना चाहिए। चाहे वो फिर आप कृष्ण को भज रहे हो, शिव को, विष्णु को, ब्रह्मा को, गणपति को, सूर्य को, नरसिंह को, गोविंद को, नारायण को, महादेव को, किसी को भज रहे हो, लेकिन ईश्वर के प्रसिद्ध नामों में से अपने रुचि के अनुसार किसी भी नाम का जप किया जा सकता है, यदि ईश्वर के भजन की सामान्य यही विधि है कि श्रद्धा और भक्ति, विधि और विधान, और वो जप नियमित रूप से दीर्घ काल तक किया जाए, तो अंत में उस परम पद की प्राप्ति अवश्य होती है। इसी के साथ इस कार्यक्रम का ये शुभारंभ कि ओम श्री गणेशाय नमः। श्री जानकी वल्लभो श्री राम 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 Ram dam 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 Ram dam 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 Ram dam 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 Ram dam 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 dam
Ram dam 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 dam. Ram dam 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 dam. Ram dam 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 dam. Ram dam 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 dam. Ram dam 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 dam. Ram dam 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 dam. Dum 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 dum. Ram dum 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 dum. Ram dum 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 dum. Ram dum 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 dum. Ram dum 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 dum. Ram dum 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 dum. Dum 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 dum. Ram dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Ram ram dum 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 dum.
Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Ram dum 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 dum. Ram dum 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 dum. Ram dum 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 dum. Ram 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 dum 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 dum. Ram dum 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 dum. Ram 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 dum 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 dum. Ram dum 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 dum. Ram dum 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 dum. Ram dum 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 ram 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 dum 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 dum
Ram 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 ram
जय जय श्री राम, जय जय श्री राम। सर्वेभ्यो देवीभ्यो नमः, सर्वेभ्यो सन्तिभ्यो नमः, सर्वेभ्यो उपरेभ्यो नमः, सर्वेभ्यो तीर्थेभ्यो नमः। ओम श्री रामभद्राय नमः। ओम श्री हनुमते नमः। नवनाथ चूराशिषिद्धाय नमः नमः। शंभुजति गुरुगोरक्षनाथाय नमः नमः। ओम श्री शारदाय नमः नमः। श्री पितृदेवाय नमः नमः। जय जय श्री राधे, जय जय सीताराम। नमो पार्वती पते, हर हर महादेव। शिव शंभो। शुभ रात्रि। जय जय श्री राम, जय जय श्री राम।